जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। बेमेतरा जिला म बाढ़त बिजली समस्या के मद्देनजर अंकुर समाज सेवी संस्था अउ संयुक्त किसान मोर्चा के सदस्य मन चार सूत्रीय मांग ल लेके 23 बिजली सब स्टेशन के घेराव करिन अउ प्रदर्शनकारी मन जिला कार्यालय पहुंच के बिजली विभाग के कार्यालय यंत्री ल ज्ञापन सौंप के तत्काल समस्या के निराकरण करे के मांग करिस। आप मन ल बता दन के अंकुर समाज सेवी संस्था अउ संयुक्त किसान मोर्चा के सदस्य मन अटल ज्योति योजना के अंतर्गत किसान ल मिलत बिजली म कटौती पूर्णतः बंद करे अउ अघोषित बिजली कटौती पूर्णतः बंद करे जाए, एकर संग ही बिजली विभाग के कर्मचारी के कमी ल देखत हुए तत्काल भर्ती प्रक्रिया प्रारंभ करे, बिजली विभाग के संविदा कर्मचारी शासकीयकरण करे जाए, संगे संग सबे गांव म एबी स्विच लगाए अउ भारी भरकम बिजली बिल के तत्काल निराकरण करे जाए, ये चार सूत्रीय मांग ल रखे अउ एकर संबंध म अंकुर समाज सेवी संस्था के संयोजक अउ जिला पंचायत के सभापति राहुल टिकरी ह कहिस के लगातार क्षेत्र म बिजली समस्या के मद्देनजर सब स्टेशन म धरना प्रदर्शन करे गइस अउ जिला अधिकारी ल ज्ञापन सौंप के निराकरण करे के मांग करे गइस। उहें, ये संबंध म बिजली विभाग के कार्यपालन अभियंता उमेश ठाकुर कहिस के संस्था के द्वारा ज्ञापन सौंपे गए हे, जेकर हर संभव निराकरण करे जाही। विभिन्न समस्याओं को लेकर हमने पांच बिंदुओं को विषय बनाकर आज माननीय मुख्यमंत्री जी के नाम से लगभग बेमेतरा जिले के 25 सब स्टेशनों के माध्यम से उनके नाम हमने ज्ञापन सौंपा है। किसानों ने नगाड़ा बजाकर और टीन का बजाकर सरकार को कुंभकर्ण निद्रा से जगाने का काम किया है, क्योंकि बिजली विभाग में विगत कई सालों से ना तो कर्मचारियों की नियुक्ति हो रही है, बल्कि इन कई साल, 2.5 साल जब से सरकार बने हैं, तो इस बीच में कई कर्मचारी का मतलब एक तो रिटायरमेंट हो गया, कोई कर्मचारी, मतलब उनकी मृत्यु हो गई, उसके बाद भी लगातार कमी बनी हुई है, क्योंकि कर्मचारियों की भर्ती नहीं हो पा रही है। सबसे बड़ा विषय ये है कि गांव-गांव में जो एबी स्विच लगना चाहिए, ताकि जिस गांव में लाइन गोल हो उसी गांव में समस्या रहे। ऐसा नहीं है, यहाँ पे बेमेतरा जिले में लगभग 10-10 गांव, 15-15 गांव के पीछे एक एबी स्विच लगा दिया गया है। एक गांव के चक्कर में सारे गांव समस्या में रहते हैं। उस विषय को लेकर हमने आज घेराव किया।